सारा ना, आप सभी का स्वागत है हमारे एक और नए व्लॉग पे। उम्मीद करते हैं कि आप सारे ठीक होंगे, अच्छे होंगे, मस्त होंगे। तो गाइस, आज एक और खुशखबरी है कि मैं 10 बजे ना उठ कर आज 6 बजे उठ गई। 6 बजे उठण का रीज़न यो है क्योंकि रात ने सारी रात जो मेरे धोरै सुत्या था, उसने मैं सोण कोनी दी सारी रात, फिर भी मैं 6 बजे उठ ए गई क्योंकि बाहर थोड़ी धूप आ गई थी इसलिए। और बाहर बैठा उज्जू इब चा का वेट करे है और मैं चा बनाने लग रही हूँ। नानी, मैं और उज्जू हम तीन उठ रहे हैं। मौसी उठी थी, मतलब जो मेरी मौसी आ रही थी वा, और वा फिर चली गई सवेरे, बोली कि ठंड थोड़ी हवा हुआ चाला है, बाद में गर्मी हो जाएगी। तो मैं सबसे पहले, मैं जब घूमण गई ना, जब उसे चढ़ा के आई थी, थोड़ा हा राउंड लगा के आई थी गली में, तो उसने चढ़ा आई थी मैं। और इब मैं उज्जू पीवांगे चा और नानी भी, और चा पीने के बाद मिलांगे आपको। तो जी मौसी उठी है और इब सेकंड टाइम की चा बनेगी और उज्जू और मैं लग रहे हैं हाल करण, सवेर के उठे हैं जद के, क्योंकि हमने और कुछ काम कोनी सूझदा मन्ने और उज्जू ने। और इतनी तेज हवा चाला, बाल भी उड़ाओ सारे। तो मैं चा बना लूँ एक बार, फिर मिलूँ आपसे। तो हमारी दूसरे कमरे में शिफ्ट करे हम भाई यार, देख ले, उज्जू धक्का मार। गाइस, बड़ी मुश्किल आई तो अलमारी इस कमरे में लेके आई थी और इब आड़े तै करके नु कहा है इस कमरे में लिया। और ये लाग रहे हैं दोनों के दोनों। मैं उर ताई तो मैं लाई हूँ, यो तो बस नु क्रेडिट ले है, आगे पानी है नु कोनी बेरा जर जाएगी इतनी देर में। जैसे में तो एक भी चीज़ लिकड़ के पड़ गई तो उसकी खैर नहीं। सारा काम कर कर के मेरी शक्ल देखो क्या हो गई है, ऐसा लगा जणु तो खेत में काम करके आई हूँ। और बहुत ही भयंकर गर्मी है आज तो, मेरे मुंह पर पसीने देख कर अंदाजा लगा सको आप। बुखार सा कितनी पर ऑनलाइन कदे और देनी है नहीं है, मारी जांच करे पर थोड़े ठिकाने पाने नहीं। तो जी मैं मारूँ थी पोचा और बीच में मौसी आ गई, क्योंकि मौसी जा रही थी कैंटीन में। कैंटीन में तो मस्त मस्त चीज़ लेके आई आज तो, म्हारे सारे की बाल बालकां की चॉकलेट लेके आई है और मैगी, पाँच छः पैकेट मैगी के लेके आई है। और यो देख लो भाई, इसने किमे काम कोनी हो, सारा दिन नुए फोन ले ही सुत्या रह हड़े, नुए बाला ने देखे जा। और हमने इब कोल्ड ड्रिंक पिया है, मैंने बीच में पोचा छोड़ रखा है, पाछा मेरी बाल्टी दे दी होगी। जान जान करके करेगा। और मौसी रसोई में बड़ रही है, मैं पोचा मार लूँ, फिर मिलूँ आपको। आया है और देखे सुथरा लागा, सुथरा लागा ना। दांत नुके नु भाई इसके, मेरी मम्मी पे, इसके दांत नुके नु बड़ा भेजेंगे। और मैं इब नहा के आऊँगी, मैंने सारा काम हो गया मेरा, अब सिर्फ नहाना नहाना रह गया है। और मौसी और नानी देखा वीडियो। कुत्ते हीरा डायन। तो मैं नहा आऊँ, फिर मिलूँ आपको। तो भाई रोटी रोटी खाने के बाद में हम सारे सो गए थे और उज्जू भी सो गया था थोड़ी देर पिट पाट के। और इब उठा है, इब पहले तो आम खाया है, फिर चॉकलेट खाई है, इब चाय पीवे है भुजिया का गेली। और इब मम्मी और मौसी सोई हैं, पहले हम सोचे थे मम्मी और मौसी जागे थी, क्योंकि मम्मी आई कोनी, फिर मौसी जागे थी, फोन देखा थी। और इब मौसी सो गई और मम्मी भी सो गई और इब हम जागे हैं। चारा खिंडा दिए, दूध चा पियो बैठा बैठा नीचे। और दिखा दे। इब मैं करके आऊँ, मैं नहाने की तैयारी कर ली, नहा के आऊँगी। थोड़ी देर बाद। बड़े बड़े गायकार आगे दिल के कर नासान देख कर कर रहा है। वीडियो बनाऊंगा, रील बना के बताओ, उनका भाती आके महाराज बड़े बड़े कलाकार आए थे, वीडियो बनाऊंगा। नासान देख क्यों कर कर घोड़े की ढाल। एक सांस लग गई। और घर के बताओ, घर या छोरी ब्लॉग बनाओ, संजू का देख ले। भाती तो बोला, भाती है तू, भाती से तू, छोटा भाती से। ले तो बजा ले फिर छोटा भाती। छोटा भाती रे मेरा छोटा भाती। छोटा भाती। मैंने पुन्नू को सवेरे छोड़ दी। तो हमने चा पी है, पहले नानी और ने पी थी, इब मन्ने, मम्मी ने और मौसी ने पी। वीडियो मार का वाला देखे नो कर रहा है। मैं लागी थी बर्तन साफ करण, और ये बर्तन साफ करण के बाद मैं और उज्जू फिर लेट गए भाई, देख लो। और पीछे मौसी सब्जी बनाओगी। क्या की सब्जी बना आज? बेरा इतना। क्या की? भिंडी। जो कि मेरी फेवरेट है। और मेरी मम्मी मारा है झाड़ू। भिंडी तो है मेरी शुरू तै, है ना रुज्जू? है ना? दांत देख दो क्यों कराऊं, गिलहरी बरगे। तो ठीक है जी, आपको मिलेंगे थोड़ी देर बाद। परली साइड कपड़े धो, फिर बार बार मैं उज्जू मेरी मम्मी धोरा जाता और चप्पल तिसळ गी, बेचारे के दोनों पैर लिकड़ गए नीचे तो। लागी। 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 लागी के? हाँ? लागी के? उरने तो जा तो। डरदा किसे दर कौन जांदा, लागी बेचारा का। कैसा फील हो रहा आपको गिरने के बाद? कैसा फील हो रहा है? तो मैं नहाने की तैयारी कर रही हूँ, मैं जाऊँगी नहाने। और बड़े भाती आ चुके हैं, यहीं पे सोएंगे आज रात को, पूरी महफिल जमाएंगे। तो आज शायद मैं लेट तक ब्लॉग बनाऊँगी, क्योंकि अगर सारे रहेंगे तो। ठीक है, आपसे मिलते हैं थोड़ी देर बाद। हमारे घर में सिर्फ दो ही बालक हर, फिर भी इसा फील हो रहा है, तो वह मंड रहा है, वो निन्नत किलकी मारा, वो निन्नत किलकी मारा, बेरा नी के। अरे एक देख लो के कर लिया, हाथ का चून चपे लिया। इसा फील मेरा क्या तो हुआ? क्योंकि पावड़े ले। दोनों मेंटल के मेंटल। तो मैं रोटी खा लूँ जी, फिर मिलूँ आपसे। तो जी मैं बना लाई थी चूरमा, और चूरमा बना लेने की का डब्बा खोलो थी, आंगली लग, आंगली छिल गई सारी। इधर खून आया। ऊपर खा लिया जो चूरमा। आंगलियां थी ना, खालसी सारी उतर गई, इतनी, इतनी। तो तन्ने बेरा वो इतना पैना है, डिब्बा का ढक्कन। खोल दिया ऊपर तक एकदम तो सारा और वो बताई भी कोनी, पागल ही। और मैं तो बना लाई, कोई कौन खाता, मेरा गदर दिया था। ओए, हुर न मुंह करे, जाके चूरमा खा लेना है, अड़ा हंडा है, धक्के खांदा। खा लिया भाई, उलाने देता। ए, किसा उज्जू, किसा बन रहा है? उज्जू, किसा बन रहा है? ओए उज्जू, किसा बन रहा है? न्यू, न्यू बता। बहुत दुखी आली। तो मिलेंगे आपको थोड़ी देर बाद। चुगली चालू हो गई है भाई, चुगली चालू हो गई है भाई। बात ये पूछांगे कि चूरमा किसा का बना था, किसा था मामा चूरमा? चूरमा एक नंबर का था भाई, बढ़िया आंटी। भातियां का सारा पहली आंदी मीठा मुंह करा सबसे पहले। और रोजे आवे ना, रोजे के लाओ, रोजा टपका। खाया था कि चूरमा? मेरी भाणजी ने सही बनाया हुआ चूरमा। मैं कौन खा? किसा था उज्जू? जी, हम सारे ने रोटी खा ली थी, मौसी जा रही है बाहर और उज्जू नर मन नर मैं ईबीएस खातर रोटी बनाऊंगी। बस मौसी सीरियस रह रहे, बाकी सारा ने खा ली। और मेरा हाथ में बहुत ही ज़्यादा पेन होने लग गया, देखियो चस चस कर उंगली, बहुत ही ज़्यादा दर्द हुआ है। और फिर भी मैं रोटी बनाऊँ और तो मैं रोटी बना लूँ, फिर मिलूँ आपसे। तो जी, इस ब्लॉग को यहीं पे एंड करेंगे। आपको मिलेंगे एक और नए ब्लॉग के साथ। टाटा, बाय बाय, गुड नाइट सभी को मेरी तरफ से।